छिगु, जिगु, झीगु, झी सकल नेवाःया मंकाः सः नेवाः युट्युब। नेवाः युट्युब। आम माफीया मुद्दा राजतन्त्रवादीतय्गु निंतिं मसला मजुइमा। वंगु असोज 3 गते संविधान दिवसया लसताय् दँय्दसं थें थीथी अपराधय् लाःपिं कैदीपिन्त आम माफी बीगु कथं नेपाल सरकारं रिगल नामं चर्चितम्ह योगराज ढकालयात आम माफी बीवं सामाजिक सञ्जालपाखें सरकार व राष्ट्रपति रामचन्द्र पौडेलया कडारूपं विरोधया लहर सुरु जूगु दु। सामाजिक सञ्जालय् सरकार व राष्ट्रपतियात अतिकं हे क्वह्यंगु भाय् छ्यलाः विरोध यानातःगु खने दु। सामाजिक सञ्जालय् थथे छचाःखेरं विरोध जुइवं थ्व घटना राष्ट्रिय मुद्दा कथं हे न्ह्यःने वःगु खने दत। सरकारं दँय्दसं थें साधारण कथं थुगुसी नं आम माफी बीगु धलखय् थीथी बन्दीपिनिगु नां सिफारिस याःगु खः। तर थ्वपालय् योगराज ढकाल रिगल उज्वःम्ह व्यक्ति जूगु दु, गुम्हेस्यां वंगु 2072 सालय् बाँकेया नेपालगञ्जय् थःगु हे पुचःया पासा चेतन मानन्धरयात सार्वजनिक थासय् खुँदा प्रहार यानाः स्यानाबिल। थुज्वःम्ह हत्यारायात त्वःतूगु घटना हे तःधंगु घटना जुयाबिल। थ्व घटना तःधंगु थ्व कारणं नं जुल कि उगु हत्याय् मदुम्ह चेतन मानन्धरया जहान भारती मानन्धर न्यायया निंतिं सः थ्वय्केत येँ वल। सञ्चार माध्यमपाखें थः भाःत स्याःम्ह रिगलयात आम माफी ब्यूगुलिं अतिकं हे कडारूपं विरोध यात। विरोधया लिपा रिले अनसन च्वन। रिले अनसन लिपा सर्वोच्चय् रिट दायर जुल। सर्वोच्च अदालतपाखें नं सरकारयात रिगलयात त्वःतूगु निर्णय व प्रक्रियायात कयाः 7 न्हुया दुने कारण देखाउ आदेश जारी यात। अदालतया थुगु आदेश लिपा थ्व घटना न्यायपालिकाया ल्हातय् लाःगु दु। गुगु नं घटनायात विश्लेषण यानाः स्वयेगु खःसा थ्व घटना स्वाभाविक रूपं अन्यायलय् लाःम्ह छम्ह मिसां न्याय फ्वंगु खः। सरकारं आम माफी बीगु नामय् धात्थें आम माफी बीमाःपिं बन्दीपिन्त मब्यूसे दबाब व राजनीतिक पृष्ठभूमि दुपिं बन्दीपिन्त जक आम माफी ब्यूगु खने दु। थ्व न्यायसंगत मजू। थ्व प्रक्रिया पाय्छि मजू व अन्यायलय् लाःपिं व्यक्ति, समुदाय, समाजं विरोध याइगु स्वाभाविक खः। तर सामाजिक सञ्जालय् भारती मानन्धरयात न्याय बीगु सिबें नं अतिकं हे बय्बय् जुइक नेपाली जनतां पलिस्था याःगु गणतन्त्र, संघीयता व धर्मनिरपेक्षतायात हे हाथ्या बीगु कथं छगू निर्णयया प्रक्रिया विरुद्ध गुकथं सः थ्वय्काच्वंगु खः, थुकियात गम्भीर रूपं दुवालेमाः। भारती मानन्धरयात न्याय बीगु जक मू सवाल मखु। आम माफी बीगु परम्परा प्रक्रियायात हे दुवालाः भिंकेमाःगु आवश्यकता ला पक्का हे दु। तर सामाजिक सञ्जालय् थ्व मुद्दायात निरंकुश राजतन्त्रयात हाकनं पलिस्था यायेत स्वयाच्वंगु पुचलं मचाय्क राजनीतिकरण यानाः न्ह्यःने हयाच्वंगु दु। थ्वप्रति सचेत जुइमाःगु स्थिति दु। सिद्धान्त, विचार व वादयात त्याके मफुपिन्सं थ्व इलय् थुकथं थीथी व्यक्तिवादी मुद्दायात न्ह्यःने तयाः अराजक हयेगु कुतः थ्व इलय् जुयाच्वंगु दु। थुकिया ज्वलन्त उदाहरण नेपालगञ्जय् धार्मिक ल्वापु थनाः लबः कायेत स्वयाच्वंगु तत्त्वतय्सं यानाच्वंगु गतिविधियात काय् छिं। सरकारं गुगु नं कथंया चाय्क मचाय्क याइगु गल्ती, कमी, कमजोरीयात जनतां सचेत यानाः भिंकेगु निंतिं आन्दोलन न्ह्याकेगु पाय्छिगु खँ खः। तर थथे सरकारया विरोध यायेगु नामय् गणतन्त्र, संघीयता व धर्मनिरपेक्षतायात हाथ्या बियाः राजनीतिकरण यायेगु कुतः जुयाच्वन धाःसा परिवर्तनकारी शक्ति नं छथाय् हे च्वनेमाःगु स्थिति ब्वलने फु। उकिं सवाल जातीय रूपं छम्ह मानन्धर नेवाःया मखु, सवाल अन्यायलय् लाःपिन्त न्याय बीगु निंतिं न्ह्यचिलेगु खः। व थ्व घटनायात कयाः व्यवस्था हे विरोधीपिन्त थासय् तयेगु खः। थथे जुइ फत धाःसा धात्थें अन्यायलय् लाःम्ह भारती मानन्धरयात न्याय बी फइ। मखुसा भारती मानन्धरया नामय् निरंकुश शक्ति पलिस्था याइपिनिगु निंतिं मसला जूवनी। थ्व हे झ्वलय् वंगु असोज 3 गते संविधान दिवसया लसताय् नेपाल सरकारया सिफारिसय् राष्ट्रपतिपाखें योगराज ढकाल रिगलया नामं म्हस्यूम्ह तरुण दलया पुलांम्ह दुजःयात आम माफी ब्यूगुलिं नेवाः देय् दबुं नं छगू वक्तव्य पिथंसें नेपाल सरकारया उगु निर्णययात कयाः आपत्ति प्वंकूगु दु। बिहिबाः बहनी पितब्यूगु विज्ञप्ति योगराज ढकाल रिगलयात कैद मिनाहा यानाः आम माफी ब्यूगु घटनाया घोर असहमति व विरोध लिसें नेवाःतय्गु राष्ट्रिय संगठन नेवाः देय् दबूया गम्भीर ध्यानाकर्षण जूगु खँ न्ह्यथनातःगु दु। अथे हे विज्ञप्ति अपराधी रिगलयात 2072 असार 28 गते नेपालगञ्जय् च्वंम्ह चेतन मानन्धरयात सार्वजनिक थासय् खुँदा प्रहार यानाः निर्ममतापूर्वक हत्या याःगु द्वपनय् सम्मानित बाँके जिल्ला अदालतं 2076 वैशाखय् सर्वस्व हरणलिसें आजन्म कैदया सजाय ब्यूगु खः। थथे जघन्य अपराधी रिगलयात सरकारं अभयदान बीगु साधन कथं आम माफीयात दुरुपयोग याःगु धासें थ्व परम्पराप्रति न्याय, असमानता व लोकतान्त्रिक विधि, परम्परा व शासनया पक्षपाती आम नेपाली जनताया असहमत दइगु खँय् निगू मत मदु धकाः नं न्ह्यथनातःगु दु। विज्ञप्ति हत्यारायात आम माफी ब्यूगुलिं मदुम्ह चेतन मानन्धरया जहान भारती मानन्धर थौंकन्हय् न्याय कायेत येँ वयाः संघर्ष यानाच्वंगुलिं भारती मानन्धरया माग जायज जूगु खँ नं न्ह्यथंसें पीडितया माग तत्काल पूवंकेत व भविष्यय् थुकथंया गल्ती सरकारं मयायेत सचेत नं यानातःगु दु। छिगु, जिगु, झीगु, झी सकल नेवाःया मंकाः सः नेवाः युट्युब। नेवाः युट्युब।